ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि जम्मो लोगन मन बर घर के सपना ला साकार करे म कोनो प्रकार के कोताही नइ बरते जाय। एखर ले करोड़ों झन मनखे मन के सपना ह साकार होही। एक ठन ट्वीट म प्रधानमंत्री ह किहिन हे कि केंद्र सरकार ह 4 बछर पहिली देश म शहरी जगह के परिवर्तन के उद्देश्य ले लेके जरूरी काम के शुरुआत करे रिहिन, जेमा प्रधानमंत्री शहरी आवास योजना, स्मार्ट सिटी मिशन, नवीकरण अउ शहरी परिवर्तन खातिर अटल मिशन अमृत शामिल हे। लघु, सूक्ष्म अउ मध्यम उद्योग मंत्रालय डहार ले एसो 31 मार्च तक करीबन 5.5 लाख सूक्ष्म उद्यमी मन ला सहायता राशि दे गे हे, जेमा ले करीबन 45 लाख लोगन मन ला रोजगार मिले हवय। सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्योग मंत्री नितिन गडकरी ह राज्यसभा म एक ठन लिखित उत्तर म ये जानकारी दीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अवइया इतवार के दिन आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन ले अपन विचार साझा करही। केंद्र म दूसरइया घांव सत्ता म आए के बाद प्रधानमंत्री श्री मोदी के यह पहिली मन की बात कार्यक्रम हरय। जनवरी महीना म मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह अंतरिक्ष प्रौद्योगिकी म भारत के उपलब्धि मन के बारे म बात करे रिहिन। राज्य सरकार ह निशुल्क अउ जरूरी बाल शिक्षा अधिकार अधिनियम के तहत निजी अशासकीय विद्यालय मन म कक्षा 8वीं म पढ़इया लइका मन ल उही स्कूल म 12वीं तक पढ़ाई करवाए के फैसला ले हे। ए संबंध म जारी निर्देश के मुताबिक निजी अशासकीय विद्यालय मन ह विद्यार्थी मन के नांव ल अवइया कक्षा म दर्ज करही। जिला शिक्षा अधिकारी मन ल निर्देश दे गे हे कि ओमन अइसन जम्मो विद्यार्थी मन ल उही स्कूल म दाखिला देवाए संबंधी कार्रवाई ल शुरू करय। उहें, काली प्रदेश के जम्मो स्कूल मन म पढ़ाई शुरू हो गे हे। हरेक साल जइसन एसो घलो नवा विद्यार्थी मन बर स्कूल म शाला प्रवेश उत्सव मनाए के काम शुरू हो गे हे। लइका मन ल स्कूल म तिलक लगा के अउ चॉकलेट खवा के स्वागत करे गिस। स्कूल शिक्षा विभाग डहार ले जारी करे गे निर्देश म जम्मो स्कूल मन म 8 जुलाई तक शाला प्रवेश उत्सव ल जन अभियान बनाए बर कहे गे हे। अंबिकापुर के तीर झारखंड के गढ़वा म पाछू रतिहा होए एक ठन सड़क दुर्घटना म सात झन मनखे के मउत होगे। उहें, 40 झन ले जादा मनखे मन ह घायल होगे, जेमा ले सात झन यात्री मन के हालत ल गंभीर बताए जात हे। ओमन ल इलाज खातिर रांची के अस्पताल म भर्ती कराए गे हे। बस म सवार जादा झन यात्री मन ल छत्तीसगढ़ के बताए जात हे, जेखर सेती अंबिकापुर ले एक ठन डॉक्टर के टीम ल गढ़वा के अस्पताल म भेजे गे हे। खबर के मुताबिक, काली रतिहा करीबन 2:30 बजे अंबिकापुर ले गढ़वा जात एक ठन यात्री बस ह अनियंत्रित होके अन्नराज घाटी म गिर गे। ये हादसा म सात झन मनखे मन के मउकच म परान छूट गे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बस दुर्घटना म मारे गे यात्री मन के प्रति दुख प्रकट करे हे। ओमन घायल मन के स्वास्थ्य लाभ के कामना करे हे। न्यायमूर्ति धीरेन्द्र मिश्रा ह रायपुर नगर निगम ल अवइया 1 नवंबर तक ठोस अपशिष्ट के डिस्पोजल नियम मन के पालन ल सुनिश्चित करे बर कहे हे। श्री मिश्रा ह ए आशय के निर्देश राष्ट्रीय हरित प्राधिकरण, एनजीटी, नई दिल्ली के निर्देश म रायपुर म होए एक ठन बइठका म दीन। ए दौरान नगरीय ठोस अपशिष्ट नियम मन के समीक्षा करे गिस। श्री मिश्रा ह बिलासपुर नगर निगम ल अवइया 31 दिसंबर तक नियम मन के तहत जम्मो व्यवस्था ल पूरा करे के निर्देश दीन। राज्य सरकार ह अवइया बछर म धान खरीदी अउ कस्टम मिलिंग के समीक्षा करके सुझाव दे बर खाद्य मंत्री मोहम्मद अकबर के अगुवई म मंत्रिमंडलीय उप समिति बनाए बर कहे हे। एखर अलावा स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम ल सदस्यीय, कार्य मंत्री रविंद्र चौबे अउ उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल ल सदस्य बनाए गे हे। उहें, खाद्य नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग के सचिव ल ये समिति के सदस्य बनाए गे हे। भारतीय रिजर्व बैंक ह बैंक अउ गैर बैंकिंग वित्तीय कंपनी मन के खिलाफ शिकायत दर्ज करे के खातिर अपन वेबसाइट म एक ठन नवा ऐप शुरू करे हे। एखर ले उपभोक्ता मन के शिकायत ल समय रहत निपटारा करना हे। रिजर्व बैंक के गवर्नर शक्तिकांत दास ह काली ए वेबसाइट के शुरुआत करिन। माओवाद समस्या के समाधान बर शांति, सुरक्षा, विकास के दृष्टिकोण विषय ऊपर राजधानी रायपुर म एक ठन परिचर्चा के कार्यक्रम राखे गिस। ए कार्यक्रम के अगुवई राज्य के गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह करिन। श्री साहू ह अभी छत्तीसगढ़ के माओवाद समस्या के समाधान खातिर राज्य सरकार डहार ले करे जात प्रयास के बखान करिन। ओमन ए समस्या ल खत्म करे बर बढ़िया रणनीति बनाए म जोर दीन। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्री थावरचंद गहलोत ह किहिन हे कि सरकार ह अनुसूचित जाति के पढ़इया लइका मन ल छात्रवृत्ति के राशि ल एकमुश्त भुगतान करे के फैसला ले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।